जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज दिन के शुरुआत होथे बड़ा ही खूबसूरत से मौसम के साथ। आज अभी गौतमीन जी एती बर रोटी वगैरह बनावत हन। जय जोहार संगवारी हो, रोटी काटत हन। अंगाकर रोटी, देता ना? ए संगवारी हो, सबेरे सबेरे मस्त बढ़िया अभी बनावत हे रोटी हमर प्यारा से किचन, मतलब चूल्हा में। और बहुत सारे कमेंट आए, मतलब कमेंट बार बार आत रहिस संगवारी हो कि भैया भूसी कैसे भरथे बताओ कहिके, तो एक आध बार बताहूँ, ठीक है, एकर पूरा सिस्टम। और अभी गौतलीन जी ह बनावत हे रोटी, मतलब पतला रोटी और एती मोटा रोटी। तानू बेटी कंघी करत हे, छोटे बहुरिया रानी। कहाँ जाए के तैयारी चला सबेरे सबेरे तुंहर मन के? गाँव। हैं? गाँव, गाँव। एक झन वहाँ दे। हाँ, तोर का हे विचार? कहाँ जाते हैं? गाँव। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सबेरे के अभी 8 बजत हे, सब झन प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हन सब स्वस्थ और मस्त हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बढ़िया देखथन, चलो घर के काम बुता का हे, कैसे हे तेला। और दादू, ते दादू ल उठाए चल, रुका। दादू छोटे वाला सोए संगवारी हो, तेकर पास फिर आगे चल, चल सोए रहन दे ओला। चल, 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 चल। नान चिन सुते हे, तेला उठाए बर जावत हे संगवारी हो। ठीक है, ठीक है संगवारी हो, तो सबेरे सबेरे आज एमन जाने वाला है गांव, उमरपोटी कहाथे, और राजिम के पास पड़थे, जो कि झेंझरा नहीं, जेंजरा। झेंझरा नहीं, जे। हाँ। झेंझरा एक दो बार के, तब बड़े पापा जेंजरा बोलो, जेंजरा बोलो, झेंझरा के ना। अच्छा के बोलता जेंजरा। जेंजरा, तो जेंजरा। पहली बार सुने रहे मैं झेंझरा वाला, झेंझरा नहीं हो, झेंझरा। हाँ, जेंजरा। अभी जाना है उमरपोटी। अभी जाना है उमरपोटी। ओकर बाद कहाँ जाना है? चंपारण चल दो। चंपारण जा। नहीं जावन चंपारण। मंदिर घूमे बर। चलो ठीक है संगवारी हो, सब झन अभी गाँव जाए के तैयारी करत हे और मस्त बढ़िया रोटी बनावत हन हमन भैंसा वाला। ठीक है, बढ़िया। ये वो, ए दादा संगवारी हो, दादू बेटा उठ गे। गुड मॉर्निंग संगवारी हो, मॉर्निंग बोल दे। जय जोहार संगवारी हो, सब्बो झन ला बोल दे बेटा। अडू, दगदू, ए संगवारी हो, अभी सो के उठत हे मोर बाबू बेटा हो, कैसे अटियावत हे दादा, ए दादा, दादा, गुड मॉर्निंग, मॉर्निंग बाबू। मेरा बाबू बेटा, बाबू, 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 उठ गए बाबू। बस, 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 बस। तो संगवारी हो, आज सबेरे में सब्जी बनत हे मस्त, बाबू बेटा ल खिलात खिलात छोटे बहुरिया रानी बढ़िया बनावत हे सब्जी। क्या सब्जी बना रहा है बहुरिया? ये आलू, आलू में का है? आलू बरी अउ चिंगरी। कौन सा बरी? अच्छा, ये वाला अदौरी बरी संगवारी हो। दे। आलू बरी अउ ये चिंगरी। ठीक है संगवारी हो, तो आलू बरी चिंगरी बनने वाला है, हमर छोटे बहुरिया रानी बनावत हे। बाबू बेटा, दादू और गौतमीन जी। जय जोहार कर दे बेटा। ये तेरा टोपी को ऐसा किया जाए, ऐसा किया जाए, देख लो। ये तो संगवारी बस। तो बाबू बेटा को खिलाया जाए, धूप दिखाया जाए। जंगल, जंगल, जंगल। और बहुरिया रानी एती खाना बनाए के तैयारी। वैसे भात पक चुके हे, सब्जी बनत हे। आज सब्जी में के ठानी? लाखड़ी भाजी, लाखड़ी भाजी भी बनत संगवारी हो। आलू और फोरन में मेथी और प्याज, है ना, फोरन में आलू में, मतलब संगवारी हो, आज बनत हे हमर घर आलू बड़ी और चिंगरी के सब्जी। तो मस्त बढ़िया फोरन में दे रहिस हेबे ये मेथी, प्याज और हरा मिर्चिया। तो आलू ल बढ़िया सुग्घर भूंज डाले हे, ओकर बाद डालत अभी संगवारी हो का बोलथे, टमाटर डालिस अभीचे, और ओमे डालत हे थोड़ा से हल्दी, 2 चम्मच करीबन। ओकर बाद संगवारी हो थोड़ा से नमक डाल दिस हे स्वाद अनुसार। ठीक है, हमर प्यारा से किचन में बहू रानी बनात हे और साथ देवत हे कौन, गौटनिन जी सहयोग प्रदान में भिड़े हुए हे। नहीं तो फिर काहे अक्सर कमेंट आथे और अक्सर बोले जाथे कि गौटनिन जी कतेक कमाथे, ऐसे कहिके। तो वैसे कुछ नहीं संगवारी, सब झन मिलजुल के करथे। लकड़ी के साइज कुछ ज़्यादा बड़े नहीं है संगवारी हो। यहाँ दे, यहाँ दिहा से ऐसा देखो हमर प्यारा से किचन में, और मस्त देरानी जेठानी दोनों झन मिल के संगवारी हो एक नंबर धनिया सुधारत हे। कौन से धनिया? खड़ी धनिया, हरा हरा वाला, ओला का करबो? पिसई, पिसही ओकर बाद, ये दे, बढ़िया। एकर से स्वाद थोड़ा 1% बढ़ जाथे, है नहीं? 1% से ज़्यादा बढ़ जाथे, कहा संगवारी हो, हमर बहू रानी। वैसे बात तो सही है, खड़ी। हाँ। तो चाप डरथस का? देखा के हम चाबे संगवारी मन ला। हाँ। अतेक स्वाद रथे तुहर साग में। ठीक है संगवारी हो, तो इतना टेस्टी बनाथे सब्जी ला कि एमन खुद अपन उंगली ल चाप डलथे ना। सब्जी के तो आगी ह नहीं बरत संगवारी हो। अच्छा, अंदर अंदर जलत हे का? मैं जाऊँ का भैया, हूँ वहीं से। कहाँ? हमार पारस भैया से मिले बर। देख ले, टाइम निकलत हे तो जाबे तो जा। तो संगवारी हो, हमर आलू के मसाला जो है भुंजा के तैयार हो गे रहिसे, ओमे डाल दिसे छोटे छोटे मस्त सुग्घर बड़ी ला, अदौरी बरी बोलथे ना, अदौरी बरी ला, ठीक है, मस्त एक नंबर। और हरा हरा मिर्चा तलारिस ओहू ल डाल दे हे हमर बहुरिया रानी हा, सुग्घर एक नंबर। आज तो चिंगरी आलू खाए में थोड़ा टेस्टी में मजा आ जाही, काबर कि चिंगरी के स्वाद ही अलग रहथे। मतलब सुक्सी के संगवारी, हमर घर उसे सुक्सी के सब्जी बनत रहथे, कुछ न कुछ के, बहुत प्रकार के सुक्सी होथे, जो छोटे छोटे मच्छी जो सुखा के ओला सुक्सी बोल देथन, ठीक है। मछली भाई वो जिंदा रही तब मछली कहलाए, मतलब हाँ गा, सुक्सी मन लगा जिंदा रही तो मछली तो कही गा। पूजा देवांगन के कमेंट आए रिहिस कल। अच्छा, धनिया और धनिया बस पीस के डालत हस ना वो, धनिया और हरी मिर्ची और लहसुन, धनिया मिर्ची लहसुन के मस्त बढ़िया सिलपट्टी में संगवारी हो, सिल लोढ़ा में बढ़िया एक नंबर पीस के ला के ओमे डाल दिस। का चीज बर स्वाद एकर से एक नंबर बढ़ जाथे कहाथे, 1% घलोक नहीं, ज्यादा बढ़थे कहाथे संगवारी हो, उंगली चटा जाथे कहाथे ना वो। हाँ, अभी ले चांटत हे, चूरे नहीं है वो। हाँ, तो पूजा देवांगन जी है ना, है ना, कमेंट करे रिहिसे संगवारी हो, बढ़िया कमेंट करे, पता चला कि भैया सब्जी के, जब हमारे ये रेसिपी के जो वीडियो देखथे ना संगवारी मन ह, तो मुंह में पानी आ जाथे, आज महू बनाहूँ, मोला अच्छा लगिसे, ऐसे करथे। और बहुत सारा तो दू चार ठो कमेंट ऐसे आथे कि मतलब ये सिगड़ी कैसे भरथे, मतलब वहू मन ह रांधे के कोशिश करत होही, सिगड़ी कैसे भरथे ओकर पूरा वीडियो बना के। तो ठीक है संगवारी, एक आध दिन बनाहूँ, है ना। सलगा बरा और सरई बोरा के जो सब्जी रहिसे, तो सलगा बरा ल देख के पब्लिक मन ह, संगवारी मन के दिल खुश हो चुके, सलगा बरा हमू मन खाबो, मुंह में पानी आ गे हे इसे कहिके। तो ठीक है संगवारी हो, सलगा बरा के वैसे रेसिपी पूरा अभी तक ए टू जेड नहीं बना हूँ यहाँ, जो बनाता हूँ पूरा मतलब आधा बन चुके रहथे, तेकर ला बनाता हूँ। और अभी एक आध बार पूरा मतलब शुरू से लास्ट तक सलगा बरा के और रेसिपी के बताहूँ, ठीक है। वैसे अब आप मन बहुत सारा मया दो, कल बहुत बहुत धन्यवाद, इतना दया मया बनाए रहू। कैसे वो महेश्वरी ओझा? वैसे चिंगरी कहाँ के हरे? बहू रानी मइके के हरे कहा, खास तौर आरंग गांव के? उहिचे के हरे? त कहाँ के हरे? तो संगवारी हो, अब डालत हे हमर सुक्सी, मतलब मछली चिंगरी ला। कदे कोन टाइम की समझे नहीं आइस हे बे, चिंगरी ह। स्वाद बढ़ जाही। ठीक है संगवारी हो। वैसे सुकसी रथनी का रहिस हे और सब्जी में गिस हे, पता नहीं चलिस कौन सा कोना में गिस हे, लेकिन ओकर से टेस्ट जो है सब्जी के चेंज हो जाही, ओकर से स्वाद जो है बढ़ जाही। और थोड़ा से भुने के बाद ओमे डाल दे हे पानी, जेला बोलथन हमन चरोहन पानी, जो चावल ला धोथन ना, ओकर दूसरा कटिंग या तीसरा कटिंग है ना, दूसरा कटिंग पानी, ओला रख देथे, ओला बोले जाथे चावल पानी, ठीक। और थोड़ा से और डाल दिया जाए ये, ठीक है, सुंदर, बहुत अच्छा। ये तो हो चुके, उसको ढक दिया, मतलब ढक दिस। ठीक है संगवारी, अब थोड़ा देर ओला पकन दे, ओकर बाद डबकी वबकी तो संगवारी हो, बढ़िया सुग्घर से हमर सिगड़ी में डबक डबक के चुरत हे। अरे। ठीक है। और हैं? मतलब हो चुके कहा संगवारी हो, थोड़ा देर में फाइनली हमर सब्जी जो है पकने वाला है। बड़ी, आलू अउ चिंगरी के साग फाइनली पकने वाला है। ठीक है संगवारी हो, अब सब्जी के बाद नाश्ता में पोहा बनने वाला है। ये दे चिवड़ा। तो संगवारी हो, दादू बेटा हमर रो रहा है और इधर हमर सब्जी जो है फाइनली, ये देख कतेक सुंदर डबक डबक के चुरत हे। ये दे, आहा। ठीक है संगवारी, तो हमर सब्जी जो है फाइनली रेडी हो चुके ना, रेडी हो गए, ठीक है। और बाबू बेटा ला थोड़ा सा धूप दिखा देथन, जो कि रोवथे। बाबू, बाबू बेटा, बाबू। चलो संगवारी, ठीक है। और ये देखो, अपन मम्मी देखथे, इसी बल्ले। क्या देख रहा है? तो संगवारी हो, हमर चिंगरी आलू के सब्जी जो है पक चुके हे, ठीक है, बढ़िया। अब नाश्ता बने के तैयारी। संगवारी हो, हमर चिंगरी आलू के सब्जी जो है पक के रेडी हो चुके फाइनली, और बहुत ही सुंदर से दिखत हे। ये दे, कुछ ऐसे टाइप के है, एक नंबर रसीला। ये बहुरिया रानी मस्त। चिंगरी मन कहाँ दिखत नहीं है? अबे ना, अबे। नान नान हे भाई, ठीक नहीं दिखत हे, थोड़ा बड़े दिखत हे। चलो ठीक है संगवारी, ये धुआं के सेती थोड़ा से ही होवत हे, अभी गरम गरम है, बढ़िया। तो चलो ठीक है संगवारी, तो सब्जी को अंदर कर दिया जाए। बाबू बेटा क्या देख रहा है? और चलो संगवारी हो, एला धूप देखाथन, बाबू बेटा ला आऊ आऊ करत हे। हमर खाना सब्जी वब्जी जो है पक के रेडी हो चुके हे, तो नाश्ता वास्ता बनत हे, नाश्ता वास्ता बनत हे कि फिर खाना पीना बन चुके हे। अब नाश्ता के तैयारी। अब बाबू बेटा ला थोड़ा धूप दिखा देथन संगवारी हो, मिलथन आप मन ला थोड़ा देर में, काबर कि बाबू रोवत हे, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ मस्त बढ़िया आलू, बड़ी अउ चिंगरी के साग के मजा लेवत हे कोन हा? हमर यहाँ गौटनिन जी। आहा। त कइसे बने, कइसे लागत हे? एक नंबर। एकर हे मस्त लागथे। एक कन सुकसी रहे ते चिंगरी रहे डाल देबे त बने से लागथे। सब्जी है। मान लो जा, जे मन नी खात होही ते मन ह। आलू बड़ी खाथे। ठीक है संगवारी, तो आज हमर घर के सब्जी के टेस्ट लेत हे कोन हा? गौटनिन जी हा, है ना वो? जो कि बहुत ही सुंदर बने हे सब्जी हा और अच्छा लगत हे, खा हन हमू मन हा और खाना पीना हो चुके हे और सब्जी के आनंद और लाखड़ी भाजी भी बने हे, जो तिवरा भाजी, झींगा के सब्जी, जो सुकसी हरे, एकरो बहुत ही सुंदर हे संगवारी। तो चलो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो बस अतकी दूर तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। तो मिलथन संगवारी आप मन से फिर से एक नया वीडियो में, नया दिन, नया दिनचर्या के साथ। जब तक के लिए बाय बाय। ठीक है? और संगवारी हो, देख किसे हाथ क्या हो गया? नहीं, काहे नहीं। और संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ देखत हो, कमेंट में बताना जगह ला। कैसे हो? काबर की कमेंट करथो, जगह नहीं बताओ, जगह नहीं बताओ। कहाँ कहाँ रहथो, तो महू ल पता चलना चाहिए कि कहाँ कहाँ देखत हो आप मन हा। तो चलो ठीक है संगवारी हो, और बहुत सारा मया देवे के बहुत बहुत धन्यवाद। कैसे? हाँ। अउ कुछ तो बोलने वाला रहेंव, भूल गेंव संगवारी हो। कैमरा बंद रथे तो याद रथे, अउ कैमरा चालू कर दो, भुला जाथंव संगवारी हो, पता नहीं अइसे काबर। तो चलो ठीक है संगवारी हो, अगर याद आही तो बाद में गोठियाहूँ। बाबू बेटा भी रोवत हे, ये बुलेट मन के तो बाते अलग हे, आवाजे अलग रथे। तो चलो ठीक है संगवारी, मिलथन आप मन से फिर से नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय।